ले, झाड़ू भी अड़े गेर के जा रही सै। यो कोनी भीतर नै गेर द्यां। होई रे दुखी, दुखी होण की है और किम्मे कोनी ना। तेरे ती मैं न्यू कही थी, मैं दो कोसड़े घलवा दूँ आड़े, काम आ जाएंगे, कोई डिकरे डाकरे भीतर पड़ जाएंगे, मेरी खाट घल जाएगी। मेरे क्या ना, ना बोल्या रहण दे, क्यों पीसे लाए गेर आड़े? देखिए। तो सही कहूँ हूँ, देखिए के। ये तो संगवाया संगवाया जागा, न्यू थोड़ी है आपे ठीक हो जागा। अरे आपे ठीक होण की बात कोनी, नहीं ये छड़े है ना, ये आड़े कोनी पड़े पावे, किते बल्ला सर गेरा है, इब खाली जगह देख के नर गेर दिया आड़े ये। तो खाली जगह में तो गेरेंगे, न्यू तो मन्ने बेरा है। और काम ब्योंत सिर का होया करे सै। ब्योंत ने अपणा हाड को पैट रहने, इसा तो दो अन्य सै धोरै। फिर सारे आड़े लगाण ने, के बेरा के काम पड़ जा। और के काम करेगी तू, न्यू बता, बालक ब्याह दिए। फिर भी घर में पीसे तो जरूरी होया करे सै। ठीक सै, तन्ने मेरी के माननी सै। मैं बताऊं, न्यू कहा करे, पैसा पास का, हथियार हाथ का। पीसे धोरै हों को हाथ उधारे मांग ले, दिए जा, लेंदे नी भूंडे मुंह, और उन पीस्यां नै ला दे, तो अगला के मांगे ही ना कोई, ले बातें खत्म। हे भगवान। भगवान इसमें के करे? आदमी सै, दो आने हो ना तो कोई मांग भी लिया कर, साधणी भी चाहिए। अरे तन्ने कोनी बेरा, आज इसा भला का टेम कोनी ना, दो आने दे के दुश्मन बनाना अगला, पीसे दे ले ले ना अगला, और मांगण के टेम फोन भी ना ठांदे, आधी हाण तो टन टन बाजे जा, और का अगला हाला बंद कर दे, स्विच ऑफ बोलण लाग जे ले, उस दिमाग रहन दे कटी। हकीकत बताऊं तन्ने? एक बात बता। हाँ। जब सारा गाम न्यू ही करण लाग जा, तो फिर किसे ने किते तो रुपया ही कोनी मिले, व्यवहार ही खत्म हो जा आदमी। खत्म हो रहे हैं व्यवहार। ले, पीसे देण तै पहले 10 बार सोचना पड़े है, अक लेंगे कुकर। आज वो टेम को रह रहा ना, कदे तू सोचती हो, अक 2 रुपये सैकड़ा ब्याज आ जाएगा, मूल में भी खतरा हो जाए है। सारे एक से कोन्या तो, सौआं में एक आधा हो जाए, हाँ, लिट्टापण। फिर न्यू थोड़ी है, सबका व्यवहार खराब। लिट्टापण की तो राहुल ने देख ले, 20,000 रुपये, और 20,000 रुपये ले गया था, फोन कोन ठांदा, रोज फोन मिलाऊं, मैं तो डरूं तो बालकां ना बेरा पिट जा। फिर के बात होगी, तो दे देगा, फोन फान खराब भी हो जाया करे। अरे खराब कोनी हो रहा, टन टन बोलण लाग रहा, और किसे फोन तो मिलाऊं जब फट दी ठा ले है। और न्यू कहा, चाचा, अक मैं तो पाणी लाऊं था खेत में, डांगरां नुहाऊं था। अरे म्हारा फोन जा जो क्यां तै कोन ठावे तू? तो फिर के बात होगी, घरां जाके आराम तै बैठ के बात करया करें, न्यू फोन पर चिल्लाना भी ना चाहिए, अच्छी बात कोनी। घरां तो खूब चल्या जा, मैं सोचूं था फोन पे सुलझ जा, है ना? तू अब वो हाथी चोर मरवा ले, आड़े केड़ा साधु है, घर तक ना जा, पां लांडे हो जाएगी तेरे। अरे पां लांडे होएंगे। एक बात बता, इब तो किसे ने बेरा, हर किसे ने कोनी बेरा, घरां जाऊंगा तो तन्ने सब ने बेरा है, अक मेरा तो व्यवहार किसा है। न्यू कह देंगे, पवन तो पीसे मांगण आया कर, राजी खुशी का बेरा तो पड़ने ना हो कदे हो। फिर कह, है ना? के जाया कर किसी के। मैं कोनी जाऊं। कोई कोन कहंदी लुगाई, सबके जाऊं। एक काम कर, न्यू कर, इब काल राहुल के तू पहुंच और ल्या पीसे। फिर मैं तो चली जाऊंगी। हाँ। मेरे खातर तो सही। तन्ने पावे कोनी, इसी गोली देवेगा तन्ने, और इसी चाबी भरेगी, तू खुद दिया हो एक चाय कॉफी में ले। कर दे गेल करे, पापुन ते खेड़ रहा है। वो जिसा तू है ना, इसा ही करे तेरे गेल है, ठीक सै? अरे, मैं तो कदे किम्मे को कहंदा नी। मेरी बात, तन्ने क्या है, तेरे क्या था, तेरा को तो मीठी मीठी बोल के ना, और पीसे लेके पाए रे, और तन्ने तो दिए थे वे। फिर के, बिजली पड़ गई है, आ बिजली पड़ी, हाँ, आ जाएंगे। कोई नहीं आवा कदे भी, सारी दुनिया मारो रुके, राहुल का व्यवहार खराब, व्यवहार खराब, तन्ने फंसा दिया मैं। हाँ। आदमी तो तन्ने बड़े अच्छे लागे, वो छोरा बहुत भुंडा लागे तन्ने। बेहुदा किते का। आजा राखी, करे ही घर का काम? घेर का तो निमटाया ही, याड़े का हो गया के रह रहा कुछ? ए हो रहा है, बस ये झाड़ू झाड़ू रह रही, काढ दियो। बैठ जा तू इतना, पानी पुनी पी ले, किमे देख पसीने आ रहे सारे। बैठ के के करूंगी, पागल घणे काम है और भी, ला मैं काढ दूंगी। ए तो काढ लूंगी, मेरा के बनेगा, सारा आग आग लागी रहे तू। फिर के हो गया? तू करे मैं करूँ, बात एक ही है पागल। हाँ, बात तो एक ही सही कवे है। और अपना किसने वांड्या, काम भी कर लेंगे। मैं न्यू कहूँ थी, वो दो सूट लेके आई थी मैं, एक तेरा सिमा ली, एक मेरा, लेके धर रखे, देख ली तन्ने कौन सा रंग पसंद आवे। पागल मेरे धोरै तो घणे पड़े हैं, मेरा क्यां तै लावे थी? आए, तू मेरी बड़ी बाहण नी है, मेरे तै पहले तो तेरा ए हक बना है। मैं न्यू कहूँ थी, इन चीजां पर घणा खर्चा मत करया कर। अच्छा, तेरी चीजां पर खर्चा ना करना के? ठीक सै, रहण दे, दोनों मैं सिमा लूंगी। घणी स्याणी बने है। एक ही पहर लूंगी, वो पाटे पाछे दूसरा फिर सिमा लूंगी। एक से ना पहरा करे, अरे ल्या दिया तो सिमा लूंगी। चाहिए भी अर मना भी करना, घणी एंडी मत बना करे। मैं तो आगे ती की बताऊँ हूँ, आगे मत लाइए। ये तो एक से एक से पहरांगे, लुगाई जलेगी पड़ोसन, और जले तो न्यू भी है का पर राजी रवां दोनों जनी। तू तो घणी ए सोचा है, पहला पड़ोसना की सोच ले। पड़ोसना के सोचूं मैं, न्यू तो कहूँ, न्यू कहा करे, जलत दिन और जलावे। इब जला है तो ठीक है, सुथरे सुथरे सेम सेम पहर के चलांगे, क्योंकि आए बाण, बाणा ते भी ज्यादा प्यार करे। अच्छा। और के? चल ठीक सै। के सब्जी बनाई है? मटर पनीर बना रखा है तेरे खातिर। आज के है जो पनीर बनाया? परसों मैंने सुनी थी, बात करण लाग रही जेठ जी तै, मेरा मटर पनीर खाण का जी करे, मैंने मंगवा दिया था तेरे देवर पे। अच्छा, तेरे जेठ तै तो घणा तू ध्यान रखे मेरा। रखना पड़े है, तू बीमार होगी तो काम कौन करेगा? ओहो, इसमें भी फायदा है। देख। किसे ने सही कही है, आज के टाइम में सब अपना फायदा देखे है पहला। हाँ, तो फायदा ही देख के चलना पड़ेगा। ए पागल, या बात कोनी, मन्ने नू हो जाए है, भगवान ने मैं एकली छोड़ दी, एक भाण और दे देता तो सारी कमी पूरी हो जाती, पर वो होगी ना कमी पूरी तेरे आए बाद। ठीक सै, मैं भी नू सोचा करती, बेरा ना किसी एक आओगी दुरानी, डरा करती, पर पड़ोस में ना रोज जूत बाजे है दुरानी जिठानियां का देख देख के। फिर इबकी बार जूत बाजे ना, मन्ने बुला लिए, आपां पॉपकॉर्न ले चलांगे, दोनों जने बैठ के आराम तै देखांगे। घणी सवादू मत बण, ठीक सै? सवादू के बनूं हूँ, मैं इनको ज्ञान सा होगा। के ज्ञान है, उनके जिसी बन जागी। उनके जिसी क्यों बन जाऊंगा, आपां एक दूसरे ने समझां हां। पर मन्ने ना उनकी गाली सुन सुन के स्वाद आया कर, वा उसने भाई रोई की कहवेगी, वा उसने किमे कहवेगी। हाँ, ये सीखी है। चल रोटी खा ले। डिग लिया, ले मैं झाड़ू काढ आऊं थोड़ी सी। आ जा तावली। आई। माँ, थकावट हो रही है। पूजा? माँ। की बात बेटा? रोई क्यूं तू? थामने के बेरा कोनी माँ। बेरा तो बेटी सारी बातां का ए सै, फिर भी सुधरे कोन्या के वो, के करके छोड़ेगा इसा? काल तो ने दो कट्टे गेहूं के पड़े थे, वे भी बेच के आ गया। हद होगी भाई, ल्याणे तो दूर की बात सै, घरां सै ना खाण नै दाणे, उन और बेच दे सै। अर सवेरे ने कह, मन्ने रोटी ल्या के दे, मैं कित तै ल्या के दूं माँ उसने रोटी? न्यू कह तेरे बाप ने बोरी ल्या के गेर राखी के तन्ने, न्यू कह, ल्याएड़े तो छोड़दा कोनी। काम तो न्यू कह गट्टा पै खाण आले करे है तू। पर कोई बात ना बेटी, रो मत ना, हम सां ने। कड़े करम फोड़े हैं बिचोले ने। जिब तो बड़ी बड़ी बात करे था, अक नौकरी लाग रहा सै, बहुत बढ़िया छोरा सै, घर बार भी बढ़िया है, परिवार बढ़िया है, क्यां का ऐब कोनी। सारी बात तो कोई खोल के बतांदा ए कोन्या। पाछो वो एकदम क्यूकर पीण लग गया? नौकरी? नौकरी तो माँ उसके लोए धोए भी किते सपन्यां में कोनी। अर जो घर में चीज ल्या रहा है, वा भी बेचे है। अर मैं तो किते काम करके न कर ल्यूं गुजारा माँ। जब वे बालक आवे our new कहवे ने, रोटी ल्या दे, बता मेरा कालजा कोन बले के उन खातर? बेटा, माँ का जी तो जळ्या ही करे औलाद खातर, फिर करे भी के, के पार बसाव है। अर तू आगे का सारा काम करेगी, कमा के खुआओगी ना, तो उसके के आँख होंगी फिर? न्यू बता, उसके के आंट सै? इब भी माँ, मैं मजबूरी में आई हूँ, नी मेरा उनने छोड़ के आण का जी कोन करे था। कोई बात नहीं, न्यू माड़ा मन क्यों करे? तू तेरे घर ना आई सै, किते ऊपरी जगह पे ना आई जो इतनी दुखी हो रही। यो तेरा घर सै, जी करे जब आ, ब्याह राखी है, बेच को ना राखी। थारे देड़े संस्कार इतने बोदे कोनी माँ, जो मैं अपना अपना सोचूं। उन कानी देख के मैं आड़ै आई सूं, अर उनने तो उनकी बुआ लेगी। अरे ओड़े मेरा के रह गया, मैं बालकां खातर रहूं थी। अर जब मैं आड़ै आई हूँ, अर इब तो माँ रोज मारण पीटण लग गया। बता मैं कुकर रहूं उड़े? पहला तो पड़ोसी भी आ जाया करदे माँ छुटाण, पर इब उनने बेरा पट गया कि यो तो सुधरे कोनी अर म्हारा जाणा बेकार है, तो इब तो उनने भी आणा छोड़ दिया। तो बेटी, रोज की कुण आओगा कलेश में? पर कोई ना, तू चिंता ना करे, चाल भीतर चा पाणी पी ले, मैं डांगरां ने सानी गेर आऊं। जल्दी आ जाइए माँ। आ जाएंगे तेरी भाभी अर से भीतर। आए, देखिए, ये किसा लग गया? आए, ये तो जमा सुथरा है। के बात, कर दिया क्या ऑर्डर तने? ऑर्डर ना करे, तू कर दे, मखा पहले एक बार पसंद कर लेगी। तो तेरे पसंद है, तने बेरा, तेरी मेरी पसंद तो एक सी है। तो फिर कर यो वाला रंग कर ले, अर मेरा यो कर दिए। सेम कलर मंगा लेना है। चल ठीक है, तू कर तो सेम मंगवा ले, न्यू बता, मन्ने ब्लैक मंगवाना है, मस्टर्ड मंगवाना है? मस्टर्ड मंगा ले। ठीक है, मस्टर्ड ऑर्डर कर दिया। मैं तो न्यू कहूँ थी कि जींस मंगवा ल्यां हां, अर घूमण चल पड़ां बाहर। जींस तो धरिए ना है। पूजा, आजा। आजा, बैठ। बैठ, कोई बात नहीं, बैठ जाओ तुम भी। हाँ तो तै तो बैठे, तै आई है, मेहमान है, हम तो बैठे थे। बैठ जा राखी, बतला थोड़ी देर। बता तो देंदी, कम तै कम तेरे भाई ने भेज देंदे लेण। अर हम मिलण आ जांदे, उरै आणे की जरूरत थी, क्यों दुखी हुई? के बात? जी कर गया था के? उदास उदास सी लागे, किमे बात है के? ना, कोई बात कोनी। ए, के बात होती? तन्ने बेरा कितने सुथरे ढाल रखा है, बात क्या की होती? सही कह है ना। फिर पूजा? गर्मी में दुखी हो रही होगी, बस में आई है। ना भाभी, बालक आपकी बुआ के चल गए थे, फिर उनने नू कह दिया अपने घर में जा आ थोड़े दिन। अच्छा। फिर उन्हें भी ल्याती बटेऊ ने। ए तो आपां चाल पड़दे, मिल आंदे इसते, घूम आंदे, क्यों भागे थे इसी गर्मी में? देख कितनी गर्मी पड़े सै, थोड़ी बहुत सोचा कर पूजा। अरे हम तो काली हाँ, तो और काली हो जाएगी। और माँ ने भी कह दिया था आ जाइए 4-5 दिन में। माँ की तो माड़ी सी जबान हाले है। फिर इब रुकेगी? हाँ, हफ्ते 10 दिन रुक के जाऊंगी। हाँ, ये हफ्ते 10 दिन रुक जाएगी, वो बालक क्यां के सहारे रहंगे? बताया तो है भाभी, आपकी बुआ के जा रही है। आए, तन्ने तीनों के तीनों बालक भेज दिए? उसकी बुआ लेगी। तेरा क्यूकर जी लाग जागा बालकां बिना? भाई, चाले की माँ है तू तो, तीनों बालकां ने एक साथ भेज दे है। हाँ, न्यू सोची होगी, इन बालकां ने ठा के और मैं पीहर कानी लिकड़ जाऊंगी। और फिर काम कौन करेगा उड़े तेरे सासरे? सासरे के काम सै, इब तो उनकी है, वो कर लेंगे अपना। ए, वे बूढ़ा बूढ़ी दुखी नहीं होंगे गर्मी में? बूढ़ा बूढ़ी का की है ना पूजा, बना के खा लेंगे अपना, ऐसे तो रहना चाहिए, इसने ऐसा है बस बहुत है। Our new भी इसका बटेऊ ए बनावे सारे रोटियां, कौन से दिन बनावे है, कह नहीं था पिछली गेड़ आ रहा था। ना भाभी, इसी बात कोनी, वो क्यों रोटी बनावे थे? क्यों रोटी बनावे थे, क्यों? ए, मैं तो न्यू ही करूँ सूं, ठीक सै बनावे तो बनाण दे, उसके के पेट ना लाग रहा। अपने घर में कोई काम कोनी करके राजी। हाँ, बात तो सही कह, अपने घर में कोई काम करके राजी है ही कोनी। पर मैं राखी तो सारा कर ल्यां। हाँ। फिर भाभी, मैं भी तो ओड़े काम करूँ। कोई ना राखी, माणस माणस की बात है, जरूरी थोड़े ना है आपां काम कर ल्यां तो पूजा भी करदी होगी। चल सही हो गया, इब हम भी घरां जा आवांगे और पूजा एड़े काम कर लेगी। ना ही घरां के जाए, मन्ने तो न्यू लागे कोई और ही बात है। बात तो के होती भाभी, थामने बेरा है, पी के लड़ी जा है सारी हाण, काल भी लड़ लिया, ज्यां तै मारी आगी मैं तो। आए बैरण, लड़ाई लड़ाई तो नहीं हो जाया करे, म्हारी भी हो जाए थारे भाई के लड़ाई, तो के हम भी चले जावां? भाभी, भाई नू तो कोनी लड़दा सारी हाण पी के ने, और वो मारे जा है, कुट्टे जा है, और तो और घर का सामान भी बेच दिया काल उसने। आए पूजा, इसा तो ना था, मन्ने तो लागे तन्ने किमे न किमे कही होगी। हाँ। ना तो ये काम के करण के हो हैं। भाभी, मैं क्यों कहूंगी, क्यों इसी बात कहूंगी जो मेरे घर में लड़ाई होवे? एक हाथ तै ताली तो बाजे ना करे। ये मतलब तू लड़ाई में आई है? लड़ाई में के आऊं थी भाभी, मेरी तो मजबूरी है आण की। ए पूजा, तन्ने थोड़ी बहुत समाई रखनी चाहिए। के हो गया, दो बात कह भी देता है। ए समाई हो तो लड़ाई ए ना होवे। एक थोड़ा तेज बोले तो एक नीची खींच ले। पर या क्यां ने नीची खींचे थी? नीची खींचे तो बालकां ने बुआ के थोड़े भेज के आवे। बता। बेरा ना किसी माँ है, माँ का कालजा तो ऐसा होवे है, बालक 1 मिनट बाहर भी चला जा ना तो जब फिक्र हो जा है। तो पागल हो रही बात चला, छाती तले तै ना, चल चा बना दे। ले मैं बना ल्याऊँ, तू बैठ के बतला ले इसके। बनाई थी चा, गरम कर दे, वा इधर। बाबू, के कहो थे? कहना के है भाई, पहले तो तमने सोचनी चाहिए अक बाबू ने जरूरत ना पड़े। अरे कम तै कम तो जिम्मेवारी समझ लो, ब्याह दिए थे दिए, थारा भी तो किमे हक बनता होगा घर में। तो बाबू दाऊ तो काम करण लाग रहे हाँ, बैल नाम की चीज कोनी म्हारे में, और के चाहिए बता? दारू पीना, जुआ खेलना, ये हो बैल। और जरूरी कोनी होंदा कि ये बैल देखे जा, बैल और भी घणे हो। न्यू बताओ, या पूजा घरां आके बैठी, इस बात का तमने बेरा है? बेरा है। फिर न्यू सोची है, अक छोरी घरां कै दिन सुहावैगी भाई? तो बाबू, मैं के करूँ इब? तू करे क्या तो कोनी मेरे, तेरा हाथ कोनी कि पाँव कोनी कि मुंह कोनी, अक बटेऊ का नंबर कोनी तेरे धोरे? बाबू, नंबर तो सै। फिर फोन मिला के उन्हें कह दे, न्यू कह जी के बात सै? बाबू, जब उन्हें रींड होगी ना, तो अपने आप फोन मिला लेंगे, अपने आप आड़े आ जाएंगे। हाँ, ये फिर देख, मैं फोन मिलाऊंगा, सारी गलती मेरी बेबे में लिकड़ेगी। अच्छा। हाँ। ना, ये छोरी में गलती लिकड़े, तो सुलझानी कोनी आंदी के तमने? तो सुलझाने के, अगला रोला रपटा करेगा तो कौन डटेगा? एक बात बता, घर में दो बासण होंगे तो खुड़केंगे? अपने कोनी खुड़कदे। खुड़कदे, तन्ने के बेरा? तो मैं तो कदे तेरी माँ की मेरी कहा सुनी कोनी होई कदे। अक तेरी री बहू कोनी होंदी, छोटी मोटी हर घर में हो जाया करे। तो मेरी माँ कदे घर छोड़ के कोनी गई। तो इसे बात खातर तो कहूँ हूँ, अक भाई कोई छोटी मोटी बात होई, बटेऊ धोरे फोन मिला के ना राजी खुशी बूझ पहले तो, और फिर न्यू बूझ रिश्तेदार के बात सै, वो तन्ने किमे बतावैगा। न्यू कह जी उड़ै बैठे बैठे किमे ना हो, उरै आओ। छोरी ने बूझांगे तमने, जब छोरी का कसूर होगा तो छोरी तै कहवांगे। तो बाबू न्यू बता, पानी सिर तै ऊपर जा लिया ना, जिबे तो बेबे आई है, संदक दिखदी बात सै, घर छोड़ के कुण राजी है, अगला में कमी दिखण लाग री है। भाई, थारा तो सर पर को पाणी 1 मिनट में चल्या था। अरे वे भी बीरबानी होया करदी, जो साटे खाया करदी, घरां पड़ी रहा करदी। इब इसा के हो गया? वो टाइम अलग था बाबू। टेम सारे एक से हो हैं, आदमी में न्यू समझ ले समाई कोनी, थोड़ी सलाह भी रखो। तो बाबू देख, मैं कोनी चाहता कि मेरी भाण याणी उम्र में राम धोरै चली जावे। उड़ै जाओगे, वो मारा कुटाई फेर करेंगे या कोई गलत कदम ठा लेगी, जे उड़ै घाल जाओगी, मुश्किल हो जाओगी। अरे या उरै रह के नै, तू न्यू बता, कै दिन टूक खा लेगी भाई? तो बाबू देख, भाभी इसकै भी आ रही है। हाँ, तो मन्नै तो भारा सै कोनी। और वा किमे फालतू बोलेगी, चार उसकै धरूंगा। अच्छा, चार उसकै धर देगा, जा ठा के झोला वो अपणा पैर। न्यू किस तरह चल जाएगी? क्यों, या किस तरह आएगी? तो खोट तो उनका सै, दिखदी बात सै। तो फिर आड़ै खोट थारा रहा है, तम छोरी नै घरां बैठाण लाग रहे। तो मेरी भाण ना किमे तेरी भाण खातर तू उस बहू कै थप्पड़ मारेगा? तो ओळा सोळा बोले तो और क्या करूंगा? तो ओळा सोळा नहीं बोले तो माळा घालेगी? मैं बताऊं, बीरबानी नै बीरबानी कौन सुहा करे है? सोच के देखो, ओळी बात ना करो, हिसाब सिर की बात करो। बाबू, जे खुट्टा मजबूत हो ना, डांगर कित तै भाज के कोनी जावै। जे मैं अपणे पायां पे खड़ा रहूंगा ना, तो थारी बोड़िया की हिम्मत ना है, वास्तव किमे सुणा दे, किमे कह दे, किमे टोंट मार दे। कहने का मतलब यो है कि मैं जो तन्नै समझाऊं, देखूं, गलत समझाऊं। तो बाबू, तम इस थारी जगह पर सही कहण लाग रहे हो, लेकिन मैं भी किमे सोच समझ के कहण लाग रहा हूँ। जब उनकै अक्कल लागेगी ना, अपने आप आ जाओगे, और आप ही गेड़े गेल उनकै हाथ पांव जोड़ांगे ना, उन्नै पोल पाओ आगे तक की। चलो भाई, ले, म्हारा तो बालक समझदार होगे, इब हमनै जरूरत ही कोनी मेरे ख्याल में। तो बाबू, एक काम कर, तू बात कर ले ना फिर, तू क्यों कोनी करदा? क्योंकि तेरे भीतरले नै बेरा सै कि मेरी बेबे में कोई खोट ना है। मेरी बात सुन, छोरी के हाथ लिया करे ना, तो घर कोनी बस्या करे। और रही दूसरी बात, मन्नै ना तो फोन मिलाणा आवै और ना मन्नै बात करनी आवै, ठीक सै? वो तम मेरे बाप सो, तमनै बात ना करनी आंदी, किसी बात करो तो बाबू? चाल भी वो खोसड़ा ल्या ठा के ल्या, मैं करूंगा बात, तमनै डर लागे तो। ठीक सै, कर लियो तमी। हाँ, जा। मैं तो देख, पहले बता दूं, आड़ै आओगा ना, तो भी जे हिसाब से रहोगे तो ठीक सै, नहीं मुंह फोड़ करूंगा उनका। तेरा मुंह आड़े फोड़ करूंगा। आया इतनी बार मुंह फोड़ण आला, बड्डे हो के स्यामी बोल लगायो। आराम में काम आ जाएंगे। सूख रहे हैं, सूखे पड़े सैं सारे, पाड़े की खत्ती और सुखानी पड़ेगी, तो सूख जाएंगे। माए। हाँ। कर लिया के लाग रही है? ये बेटा, ये पाड़ पाड़ के सुखाई थी खत्ती, कस्सी ना लेणी, याद रही। अर ना तन्नै कह दूँ, राव थी तो लिया और पाड़ की या मांझ और सुखा दूँ। बता देती मेरे तै। कोनी ध्यान रही मेरे, कोई बात ना, मैं फिर सुखा जाएंगे। इबे गाम भी सै। माए, मैं न्यू कहूँ थी, इब तो पूजा भी आ रही है। हाँ। मैं भी डट आऊँ, के करां? किसी बात करे बेटा, हैं? छोरी तो आई सै सुख की सांस लेण नै, अर तू गाम चाल पड़ी, के बात? देख के राजी कोनी के छोरी नै? किसी बात करे है माँ, जी तो मेरा भी करता होगा घरां जाण का अपणे। तो मैं न्यू थोड़ी कहूँ मत जाइए, फिर भी तो या छोरी आई सै, डट जा, चली जाइए पाछे, के तावळ सै? ये भी या तो बेरा ना कद जागी, साल में जावे, 6 महीने में जावे, कोई बेरा है? हद होगी बेबे, तम तो पहले ये सोच के बैठ जाओ सो, अक आड़ै साल 6 महीने डटेगी, दुख में है ना पीहर दिख्या करे। ठीक सै, अर या आस करके आई सै, अक मेरी भाभी अर सै उड़ै सुख की सांस आ जाएगी, अर थमी मुंह ठा ठा के गाम चाल पड़ी। क्यों माँ, मेरी माँ भी बुलावै थी अर वा बीमार हो रही है। तो मैं न्यू थोड़ी कहूँ, तू जमा ए मत जा, चली जाइए, मिल आइए, बेरा पाड़िए। फिर कितने दिन हो गए माँ, मैं डट के आई हूँ, डट आऊंगी इब तो मैं। बेटी देख, इबे तो डट के आणा कोन्या। अर रही बात तेरी माँ तै मिलण की, तो मिल आइए दिन दिन में जाके नै, बेरा पाड़िए, आसंग ना है तो। दिन दिन में के मैं उड़ै हाथ लगाण जाऊंगी, जाए पीछे नू माँ भी कहूगी कि रुक जा आई हुई, मैं कोनी जाती फिर। अरे एक बात बता माँ, थोड़ी बहुत तो समाई छोरी नै भी राखणी चाहिए, नू के घर बस्या करे? छोरी के सींग मारे बेबे, हैं? उसका सबनै बेरा अच्छा भला जिसा का सा वो पियक्कड़ है, हैं? फिर इब घरां बैठे तो कोई सॉल्यूशन हो जाएगा? तो उड़ै रहण तै के था, छोरी नै जान तै मार गेरै फिर। कोई ना मारता जान के। अर नू बता, बालक है, उननै रोटी कौन देगा? बालकां की सोच तन्नै करण की जरूरत कोनी, उनकी बुआ लेगी आके, उननै बेरा उसका भाई किसा क भला सै। कोई बुआ किसे की ना होती, जिसी संभालिया करती ना, वा ना करे। तो इसनै के हम नाटैं थे, बालकां ना लेके आइए, फिर वा आके आपे लेगी, तो हाथ में तो खुश है उनके बालक, के कह सकै है? अर तन्नै तो माँ समझाणी चाहिए या, राख और ली। एक बात बता, समझाण में कोई माँ कसर ना छोड़ती, ठीक सै। अर दूसरी बात, जाड़ तक धक्के दे द्यां, अर या किमे सोच ज्या, फिर क्या हम बढ़ोगे? बेइज्जती थारी है सै उसमें। सोचना होता तो इतने दिन हो लिए, जबकि वो पीवे ना करता, जब वे करे लेती, करना होता तो। अर इब कौन सा करे बैठी है? चाले हो गए बेबे, हैं? थम तो इस तरह छिक री सो कत्ती ए, जणो तो थारे नासी अड़ री सै छोरी। एक तो छोरी सै, जब पांच चार और हो, तो थम तो मेरे जाण में बाहर देहली कोन झांकण दो छोरियां ने। राजी खुशी आवे सो बे, लड़ाई में तो घर ए बिगड़ा करे। मेरी बात सुन बेटी, राजी खुशी तो कोई किसे का आके राजी कोई ना, ठीक सै? अर जब लठ फंस जा ना, तो पीहर ए दिख्या करे सै। आखिरी घर वो ही हो सै बेटी का तो। तो ठीक सै माँ, तै भी आड़े रहोगी ना, तो काम में हाथ बंटवाना पड़ेगा। तो काम करण नै वा कौन सी नाटै सै? जिसा बने उसा तो करेगी, उड़े भी करया करती। मैं तो उसने नू ना कहूँ तू काम ना करिए, तेरी भाभी अर गेल लाग कै। लागे तो नू ही है कि बैठी बैठी खावगी। काल आई थी, आज तो एक काम के भी हाथ ना लाया। देखी बेटी, पाँच चार दिन है ना, दिमाग में तो या बात ना जागी, इतना देख वा इसी रहोगी। और रही बात काम की, काम मैं भी करूँगी और दो फालतू कर दूँगी, फिर मेरी बेटी ने देख कर ना दुख रही हो। ठीक सै, चल इब। चाल तू, मैं ये थोड़े और फरकाले कर आऊँ पाड़ कै, देखा हाथ तो पाटेंगे तो ना, फिर कस्सी ल्याणी पड़ेगी। और डांगरां ने पानी प्या कै ना आऊँ। पानी तो मैं ही प्या दूंगी। ना तू चाल घर ने, चाह पानी बना लिए, मैं प्या आऊंगी आई हुई। वाह, मैडम तो चाह पानी भी ना बना सकती, बैठी पाओगी भी देवी बनी। तो फिर के बात होगी, खामखाई की टेंशन लेण लाग रही? फिर भाई। कोई तन्ने किमे कह आड़े? आराम तै रह, खा पी मौज कर। अर रही उसकी बटेऊ की बात, तो आज ना तो काल वो समझ जाएगा। कोई कोन समझे भाई, जिसने पीणी हो ना अर तमाशे खिंडाणे हो, वो खिंडावे है। ए बावली बाण, वो न्यू कहा करे, जो चीज म्हारे धोरे हो ना, तो उसकी कदर ना होया करती, लेकिन जब ना हो किमे, जब बेरा पाटे है उसकी अहमियत का, तो तू चिंता ना करे, आज ना काल उसने बेरा पाटेगा, उसकी आँख खुल जाएंगी, तो वो मान जाएगा, आप पे आ जाएगा तन्ने लेण। ठीक है, ज्यां तै तू ना तो जाण का झगड़ा कर, आराम तै रह, तन्ने कोई किमे कहंदा हो तो मन्ने बता। कवे तो कोनी भाई, फिर वे बात क्या करें, टोंटे इतने मार दे आदमी। टोंट कौन मारे है? देख, अपने घर के की बात भी तन्ने टोंट लागे तो बेबे, देख तू बेशक चली जा, आगे मैं भी ना कहूँ तन्ने। बस राजी, यो ही चाहवे। सहारा होया करे एक बाहण तो भाई का। जे दोनों भाण भाई के लेक्चर खत्म हो गए हो, तो चाल के रोटी खा लो। लेक्चर के हुए हैं? एक बाहण भाई आपस में बतला भी ना सकते के? कम तै कम बोलण का सलूक तो सीख ले यार। मन्ने तो बोलण का सलूक है, पर थमने भी देखना चाहिए। अक हमने भी पड़ना हो, सारा जागी ना जावांगे हम। तो खा पी के म्हारी ओड़ तै किमे बतलाई जाओ। सही कहे यार, इसमें इसका कोई खोट ना है। जै तै न्यू कहे बार बार कि मैं अपना घरां चली जाऊं तो ठीक सूं, घरां चली जाऊं तो ठीक सूं। तमने तो ये नॉर्मल बात लागे है। हाँ, तो तेरी पर इसके ऊपर के बीते है, तने बेरा है, समझ में आवे, सोधी है तने। मैं न्यू कहूँ सूं, सर पे मच्छर है, हाथ ताली ना बाज्या करे। इसी भली या भी ना है, दिखा नखरा ना झड़ता इसका। ये बात, ये बात। अरे एक भाभी माँ समान होया करे, माँ के फर्ज अदा करे हैं, बेरा है तने। असल में माँ बनेगी जब बेरा पाटेगा इन चीजां का। एक ननद भी कमी ना छोड़्या कर अपने प्यार में। लेकिन मन्ने तो जिस दिन तै इस घर में आई हूँ ना, या ही चीज देखी है ना। ऐसा भी तो बोल के राजी ढंग तै, ना किमे काम करके राजी। बोल्या वो करे जो आदमी खुश हो, जिसके गेले पहले है भगवान ने इतनी माड़ी बना रखी हो, के बोलेगा वो, के है शब्द उस धोरे कहने खातर। अरे या बार बार मन्ने कहे, थारी बोल ये टोंटा की ढाल लागे है। अच्छा, इब सिखाण भी लागी के थमने? सिखाण की बात ना है, भागवान आपस में बतला लाग रहे हैं, इब घर के माणस मतलब आपस में बात करेंगे, वा सिखाई होगी के? घर के माणस आपां हाँ, या ही घर की थोड़ी ना रह रही है। अपनी जबान ने डांट ले, आगी समझ में? बाण है मेरी, घर की थोड़ी ना रह रही है। तो तेरे पे जो काम होंदा हो तो कर ले, ना होंदा हो तो टाल कर दे। भाई, तू ए चुप हो जा, क्यों लड़न लाग रहा है? रोटी खा ले। भाई तो लड़दा है ना, जे तू ये तीन पांच ना कर दी तो। जा तू रोटी खा ले। ए, रुक जा, तू रहण दे। अपना बसना ना म्हारा बसण देना। इसकी बात का बुरा ना मानिए, इसी है या मुंह फट। ऊपर तो थोड़ी करड़ी है, बाकी दिल की माड़ी ना है। अरे इनकी बात तू दिल पर ले जा, कोई बात ना, चाल रोटी खावां दे, फिर भूंडा मुंह बना लिया। चल। माँ, आड़े क्या बैठी है? और के करूं भाई, शायद घड़ी शांति मिले, उड़े बैठ जाऊं उसमें। शांति ने के हो गया इब? चेहरा कति लटका रखा तन्ने भी। तो के करूं? के बात होगी तन्ने तो बता। तन्ने कोनी बेरा के बात हो रही है? या छोरी आई तो बेचारी दुख में थी। अरे इन बहुआं ने जमा बासी पानी पिया रख्या। दो दिन आई ना हुई सै, नासी अड़ रही सै जमा इनका। मेरा घणु कहो थे, कति आराम तै रवां हाँ। धामी न्यू कहो नासी पाणी प्या राख्या है। चिंता ना कर, देख छोटली ने तो किमे कह कोनी सकता, क्यों जेठ लागू हूँ, बड़ली ने मैं अपने आप देख लूंगा। भाई, तू तेरली बहू नै समझा ले। समझाऊं, समझाऊं कोनी, गोड्यां तले दाबूंगा। अरे मैं न्यू कोनी कहूँ, लड़ाई कर, मार उसके, फिर तो के। ए, तो मैं बेबे में बुरा टाइम आ रहा है, बुरे टाइम में है ना काम आया करें एक दूसरे के। तो या बात उनते ही समझा के छिक ली मैं तो भाई, उनने खुद भी सोचनी चाहिए। न्यू कहा करें, जब बेटी में दुख पड़ जाए ना, तो उसने पीहर ए दिख्या करे है, और कोई राह कोनी उसके खातर। अरे वा बेचारी तो किमे बोल दे ना बात ना, जो मना उसा काम भी कर ले है, अर ये सींगी माटी ठा री है बिना काम। भाई के बताऊं, मेरा तो तेरे ते कहण का फर्ज था, वो कह दी। अर देख, मेरे कहण ते लड़ाई तो करिए मत ना, ना तो न्यू कह देगी, आपकी बेटी तो आड़ै बिठाए राखी थी, म्हारे सिर पर और खोसड़ा बजवा राख्या सै। ले, जब प्यार की भाषा समझा, तो तू खुद कहण लाग रही है, मैं समझा दी थी। उस तो कोनी उसके समझ में, ये मेरा तरीका तो समझेगी वा। भाई, घर में लड़ाई माचेगी तो फायदा के सै? खामखां लोग तमाशे देखेंगे। वो तो लड़ाई तो होणी सै, वो बेबे के लिए रोले करण लाग री, और क्या है वो? ठीक सै भाई, थमने जुकर अच्छा लागे, जुकर करो काम। तामी तो मेरे तो उसे टाइम फोन कर देना था यार, कत होण लाग रही थी, कदी पाड़ पे पकड़ो यार। के फोन कर दूं? न्यू बोली, आड़ै आ रही है तो काम तो करणा ही पड़ेगा। मैं काम ने तो के नाटै सै, उड़ै भी तो करे थी, मरे थोड़ी काम कर दी। काम करे तो कदे माणस माड़ा होया है के, लेकिन दिमाग में टेंशन चाले है, काम करण जी ना करूं भी। तो या बात वे क्यों समझे थी भाई? उनने के दुख थोड़ी सै, अच्छा भला घर बार मिल रहा है, जिद्दे सींगां माटी पाड़न लाग रही सै। तू चिंता ना कर माँ, उनके देवते भी समझेंगे, इसा इलाज बांधूंगा। भाई, इलाज तो यो ही सै, बिठा के आराम तै समझा दे, के बेरा तेरी कहोड़ी मान जा। बस माँ, ये मैं जाण्या मेरा काम, जो कुछ होगा तू देखदी जा। ये तो देखी चाहिए, घिसड़मा घिसड़मा मानेंगे सारी बात। भाई, बस कलेश ए ना होणा चाहिए। मैं इतना चाहूँ, देखी शांति तै जो काम बण जा ना, उस बरगी होड़ ना होया करे सै। मैं न्यू कहूँ, ना उम्र लेगा उनकी। तू चुपचाप देखदी जा बस, तेरा यो काम सै। अरे ठीक सै, समझ में नहीं आ रही के करां। इब कदे वो लड़ाई ना मचा ली बहू गेले, वो भी मेरे सिर ठीकरा फूटेगा ना तो सारा। रोशनी धोरै जाकर। पूजा, ए पूजा। हाँ। के बात सै? और के करे है? लाडो, मेरे कन देख, मैं भी तो तेरा बाप हूँगा। सारी बातां मन्ने बेरा है, फिर यो चिंता करण तै है ना, कोई समाधान कोनी होगा। ठीक है, न्यू कहा करे, अब किमे छोटी मोटी मुसीबत आ जाए ना, तो स्यामी अड़्या करे। बाबू, मैं छोटी मोटी मुसीबत कोनी, सब खातर बड़ी ए मुसीबत हो रही हूँ। बेटा, एक बात बताऊँ, जब माणस ने ज्ञान नहीं हो ना, तो छोटी तै छोटी बात बहुत बड़ी लाग्या करे। वा ए तेरे गैल बण रही है। रही बात थारी धणी बीरां की लड़ाई है, मैं तो न्यू कहूँगा कि तीसरा आदमी ने बीच में ना आण दे मेरी लाडो, कोई फायदा कोनी। तीसरा आदमी बीच में आओगा ना, तो वो फायदा ठाया करे, तकरार बढ़ाया करे। आगे तेरी सलाह। बाबू, धणी बीर की लड़ाई जद होया करे, जद चार दीवारी भीतर होया करे, अर जद वा चार दीवारी पार कर जा ने, वा धणी बीर की लड़ाई कोनी होंदी। तो लाडो न्यू बता, या जो लड़ाई चार दीवारी तै बाहर ना गई है, इसने लेणी ए थाम ए हो, कै तो बटेऊ अर कै तू, तीसरा माणस तो कोनी ना कोई। सोच के देख, अगर दो उसने कह दी तो तू सुण ले, अर तन्ने कह दी तो वो सुण ले। तो कितनी के सुणूं बाबू? बेटी, घर बसाणा, आंधी में दीवा लाणा है, सुणनी तो पड़ेंगी। ये न्यू ना सोचे तेरे गेल, तेरी माँ की मेरी कदे कहा सुणी कोनी होई के? होई है। मन्ने भी उसका मार दिया होगा, कदे वा भी स्यामी बोली होगी। जब बेटा वा न्यू घरां जाके बैठे, तो मेरी ख्याल में तो यो घर कोनी बसे। अर आगे घणी कहूँगा, तो तेरे न्यू हो जाएगी अक बाबू ने बोझ लागण लागी। लाडो, बाबू, बेटी। तू मन्ने एक बात बता, कदे तन्ने या भाई ने, माँ के या भाभी के दारू पी के मारे हैं? बेटा, पहली बात तो मन्ने दारू कोनी पी, और दूसरी बात, जब दारू पीवै भी है ना माणस, तो उसमें घणा हाथ बीरबानी का हो। क्यों, वो तो डूब लिया, वो तो पी के आ गया। जब बीरबानी आंदे उसके सिर पर चढ़ेगी, उसके गल पड़ेगी, तो के करेगा वो? न्यू कहा करे, एक चुप सौ ना रहा करे। वो पी के आ गया ना, तो बीरबानी का काम है, चुप रह जावे, उतरे पाछे समझाओ उसने बेटा। फिर बाबू, मैं तो बोलूँ भी कोनी, और जब घर का सामान बेच के आओगा तो हम के खावांगे, नू बता दो मन्ने। बेटा, या बात तो तेरी सोचण की है, ले, कोई बात कोनी। और मन्ने बेरा पट गया, अक बात मन्ने करनी पड़ेगी, ठीक है? तू चिंता ना करे, तेरा बाप जीवै है। जा, चाय पाणी पी ले, जा बेटा। पवन छोरी तो समझाए घाल दी, न्यू तो बात बणे भी कोनी। छोरी ने घरां कै दिन बैठाए राखूंगा और कै दिन इसे समझाऊंगा, पहल तो मन्ने ही करनी पड़ेगी। सुणै है के? कित सै? हाँ। के हाँ? न्यू बता दे, तन्ने बेबे के सेधण लाग रही है? सेधण के लाग रही है? मन्ने क्यों सेधै? मन्ने कद कही है? हैं? मन्ने कद कही है? माँ बताण लाग रही सारी बात है। अच्छा, आपने बेरा लग गया, मतलब सारी बातां का। हाँ। तो या ए बात है, अगर या आड़े रहोगी ना, तो मैं कोनी रहूँ आड़े। हाँ, तो बेशक चल जी, कोई दिक्कत ना है, मेरी बेबे मेरी जान तै प्यारी है मन्ने। और मैं जो ब्याह का रही। तो तन्ने के सेधूं मैं? तन्ने बेरा है, उसका बुरा टाइम चल रहा है, न्यू तो कोनी किमे हौसला दे उसने। बुरा टाइम उसने अपने हाथां ला रख्या है। तन्ने के बेरा इस बात का, अगला में कमी सै। अच्छा, अपनी भाण की गलती कोई ना मानता, तो सारी गलती आगला के काढ़े है। गलती हो ना, तो मानेगा माणस। ताली एक हाथ तै ना बाजती, दोनों हाथां तै बाजे, आपने बेरा है। रहण दे, फालतू ना भाषण दे बिना काम का। मैं तो भाषण ही देऊँ हूँ, है ना? क्यों देगी तू भाषण? आपने मेरे पे हाथ ठाया ना। हाथ तो नहीं, जान तै मार गेरूंगा, जिब के मेरी बेबे तै कुछ कह दिया तो। तो ठीक सै, मेरी भी सुन लो, अगर वा इस घर में रहोगी ना, तो मैं कोनी रहूं, और तलाक के कागज तैयार करवा लो। वा तो इस घर में रहेगी, तेरा जी करे बेशक 14 बार भाज जा आड़े तै। हाँ, तो मैं ना रहूं और जाऊं हूं मैं, याद राखियो, तलाक लेऊंगी। हाँ, तो ले लियो तलाक, मैं भी राजी होके दे दूंगा। जो मेरे परिवार की इज्जत नहीं कर सकती, उसने संभाल के नहीं रख सकती, उसकी धोक मारूंगा मैं। उसके चक्कर में अपना घर बिगाड़न लाग रहे हो। हाँ, कोई दिक्कत ना है, अपने आप बसा लूंगा एकला ए मैं, घणी जरूरत ना है तेरी भी। बेबे, कित जा रही थी? किमे नहीं, बस घेर में वो गोबर गाबर गेर के आई थी। तेरे ते कई बार कह रखी है, तू काम ना करया कर, आराम तै बैठी रहा कर। फिर भाई, तू भाभी ने ले आ जाके ने, अर तम मेरे कारण क्यों लड़ाई मचाओ अपने घर में, क्यों खोण लाग रहे हो? बेबे, तेरे तै बड्डा हूँ, इतना ज्ञान मन्ने भी सै। उसका ल्याके करूँगा के, जब तू उसने नहीं सुहाण लाग री फुट्टी आँख भी। फिर कोई बात नहीं भाई, कह ही देख रहा है। ना, ना, मेरे ते सौ सुणा लेंदी, मेरे ते थप्पड़ मार देंदी मुंह पे, सहन कर लेंदा, लेकिन तेरे गेल उसने व्यवहार गलत करया बेबे। अर या चीज मैं कदे बर्दाश्त नहीं कर सकता। फिर भाई, तन्ने के सही करया है, घर तै काढ दी? मैं ना काढी, अपनी मर्जी तै गई सै, अर अपनी मर्जी तै आ जाएगी। यो घर का दरवाजा खुला उस खातर। फिर कम तै कम एक बार फोन करके तो पूछ ले, ठीक ठाक पहुंची है कि नहीं। उसने फोन करया है मेरे धोरै? मैं मरूं सूं के जीऊं हूँ, चिंता तो मन्ने भी सै ना। फिर वा तो गुस्से गुस्से में चली गई किमे नहीं, अपना तो फर्ज है ना, अपने घर की इज्जत है वा। हाँ, जो अपने घर की इज्जत तू भी सै, वा ना दिखदी उसने। और मैं सही कहूँ बेबे, उसका जिक्र भी ना करया कर मेरे आगे, ठीक सै ना? भाई, न्यू कह्या कोनी सरया करे। सरण लाग रहा रे, दाऊं काम चल रहा है, ना ही रोला हुंदा इतना। कितने दिन सारेगा? वो कोनी बेरा, जिंदगी भर भी काटनी पड़ जाए एकलन। न्यू थोड़ी ना काम चाल्या करे भाई, एक दिन ना एक दिन तो ल्याणी पड़ेगी। और कम तै कम फोन कर ले उसके धोरै। बेबे, जिब ताईं तू रहेगी ना आड़ै, इतने ल्याऊं कोनी, उसकी यही डिमांड थी। भाई, कोई बात नहीं, कह दिया करे, और तू भी के बातां ने लेके बैठ गया? ना, ना, मैं किमे बातां लेके ना बैठ रहा, तू आराम तै घरां रह अपने। मैं तो आराम तै रहूं हूँ, तम मेरे खातर क्यों लड़न लाग रहे हो? नुए वा छोटनी भाभी लड़ी जा है। इब तो लड़ाई खत्म हो ली रे, वा आड़ै सै कोनी, लड़ूंगा किस गेली? और जो छोटे लगे मैं फालतू बोल दियो, उसके बारे में भी बता दिए, चार उसके धरूंगा, बेशक जेठ लागदा हूँ। किमे कोनी कह भाई मन्ने तो कोई। हाँ तो बस किमे नहीं कहंदे, आराम तै मौज मार, ठीक सै? तेरे ससुराड़ी अपने आप आ जाएंगे, जरूरत होगी तो। ठीक सै, जा कर ले काम। ठीक सै भाई। और देख, चिंता इतनी ना रखा कर, कति सुख दी आवै है। जिस दिन बारिश होगी ना, उल्टा सुल्टा मुंह कर दे चूल्हे का भी, करवाना पड़ेगा। के बात? खाए के धक्के? धक्के? मैं तो घेर में मिल गया टाइम घरां पैर धरण का। पहले उरे नहीं रहा करदी, ओ हीरा गली में डक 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 डक, उस घर बड़ी, उस घर लिकड़ी। और भी कोई काम सै तन्ने? तो काम में करके आई होगी भाभी। तू गली में के काम करके आई है? के सै? क्या तेरे सिर पर चढ़ रही छोरी के? क्या खातर चढ़ूं थी माँ, मन्ने न्यू बता दे, सवेरे उठते गली गली डग डग होले, वा राखी तो जा रही है घर ने, एक आधा काम नहीं करवा दे या। ए, के तो बात तन्ने के बेरा, ठा ली थी, काम करके आई सै। तो बाहर तै आई है तो के काम करके आओगी बाहर या? घेर में जा रही थी मेरे गेल, अर बिटोड़ा धरवा के आई सै। बिटोड़ा तो माँ तू एकली भी धर सकै थी, न्यू देख्या कर घर में भी कितने काम हो हैं। अच्छा, तेरी माँ बिटोड़ा एकली धर लिया करै के, हैं? गोसा पकड़ाणिया की कोई जरूरत कोनी होवे। तो मेरे पाड़े महारानी बना के ना बिठाई जा या। इब्बे हम बैठे सां, तन्ने जरूरत कोन्या। सैनी, मन्ने बेरा पट गया। ये छोरी जूत बाज रही हो। अर ये छोरी अड़ै तै नहीं जाएगी ना, इतने इस घर में शांति होगी कोनी। बाबू, जूत छोरी पे ना बाजदे, इसकी करतूतां बाजे है। जब बसाण आली होंदी तो उड़े नै बसा लेंदी या। बढ़िया। कम तै कम न्यू तो देख ले, अक हम खड़े हैं स्यामी, करतूत ने के कर दिया इसने इसा? बाबू, इसतै फालतू के होगा? इसके कारण तो राखी घर छोड़ के जा रही है। जे इसके कारण जा रही है ना, बेशक जा रही होगी, इस घर की बेटी है या, थारे तै पहले है। जै म्हारे तै पहले है ना, तो फिर इसे राख लो, मैं भी चली जाऊं अपने घर। बढ़िया, चुप हो जा, बोलण का कोनी बेरा, के बोलना के नहीं। न्यू जाओ तो जाण दे बाबू इसने भी। राम राम जोशी साहब। राम राम सर। राम राम। बालकां नै धमकाने की कोई जरूरत कोनी। चौधरी साहब, इस बात का मन्ने बेरा है अक एक बहू अर बेटी का के मान सम्मान हो है। फिर के करूं, छो म्हाने मजबूर कर दिया। रात धोरै मन्ने न्यूए फोन करया था अक आप उस बटेऊ ने समझा दो अर इस छोरी का राह घाल दो। छोरे की ओर तै तो माफ मांगू, उस माफ की कोई गलती कोनी, उसने मैं समझा दूंगा। मौसा, न्यू समझाण तै काम ना चालै। बस, और भी किमे? अरे मैं भी तो खड़्या हूँगा घर में, बड्डा मैं हूँ, फैसला मन्ने लेना है। बेटा चिंता ना करे, मन्ने वो सही समझा दिया और आगे तै इसा कोई काम कोनी करे। और चौधरी साहब, जो इस संसार में कहावत चल रही है ना, वो गलत कोनी। बेटी माँ बाप ने बोझ कोनी होंदी, गाम ने बोझ हो जाए है, तो वा हालत उरे सै। मैं समझू हूँ, और मन्ने है ना कदे भी ये बहू कोनी मानी, अपनी बेटी मानी है, और मैं इसने लेण आया हूँ, ले जाऊंगा, आप चिंता ना करो किसी बात की। चौधरी साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका। आप म्हारे घर आ गए और समझा के न यो घर बसा दिया। ना तो एक बहू तो मेरे चली गई थी, या और जाण की धमकी दे थी, म्हारा तो नाश ए हो जाए। और बेटी, एक बात और समझाऊं, विपत्ता किसी में भी आ सके है, कल नै या विपत्ता तेरे में भी आ जाए। तेरी भाभी अगर तेरे गेल्या न्यू करे तो तेरे दिल पर के बीतेगी? सोच के ना काम करना चाहिए। या भी राजी खुशी में कोनी बैठी उरे, इसका आदमी खराब था तो या घर नै आके बैठ गई। लुगाई के दो ही घर हों, के तो पीर और के सासरा। जब सासरे में खराब मिल जाएगा बटेऊ, तो बेटी कित जाएगी? अपने माँ बाप धोरै आओगी। तै भी तो किसी की बेटी है, तो तन्ने भी समझना चाहिए ये बात। सही कहो मौसा, मेरी अकल पे पत्थर पड़ गए थे। मैं अपने आप ने बेरा ना के समझू थी। और चौधरी साहब, एक और हाथ जोड़ के विनती है, पूजा ने तो मैं ले जाऊंगा और जाके उसने राखी ने ले आइयो। कोई बात कोनी, बालक बुद्धि है, हो जाया करे गलती। देख, तेरा मौसा के कहण लग रहा है, या बात पल्ले बांध लिए, वो बालक तने ल्याणे हैं, और उड़े दो कह भी दे ना तो सुननी है। तो बाबू अपने आप गई, अपने आप आ जाएगी। मैं तेरे मुंह पर मारूंगा, जबान ना लड़ावे, ठीक सै? आजा बेटी, कर ले अपना बैग पैक, चल। ना मौसा जी, 2 दिन छोड़ दो, पूजा ने थोड़े लत्ते कपड़े दुआ द्यां, फिर जेठ जी छोड़ आओगे। कोई बात कोनी, माँ बाप तो सदा ही देण के हो हैं, 10 दिन पाछे फिर आ जाएगी, फिर दे लियो। ठीक हो। और इब मैं एक बार ले जाना, जा बेटी, लिया अपना बैग। माफ कर दियो मन्ने। ठीक सै। ले आऊं माँ चाह। तो के देख्या था हमने? आई किमे बात समझ में? एक वीडियो देख के न बंद ना, यो काम नहीं। वीडियो देख के न थोड़ी बहुत शिक्षा लिया करो। और एक बात और कहूँगा, मैंने पहले भी कह रखी है, अगर कमेंट करया था किसी ने, अक ताऊ थारी वीडियो में बढ़िया मनोरंजन हो है, ना भाई, मनोरंजन खातर हम कोई वीडियो नहीं बनाते, हम बनावां शिक्षा खातर। अगर मनोरंजन करा है तो चैनल और भतेरे हैं, मनोरंजन उड़ै करया करो। म्हारी वीडियो देखो तो शिक्षा खातर देख्या करो। मेरे यार एक जोड़ तै भोंकां हां, थारे किमे समझ में आंदी नहीं, के फायदा वीडियो का? वीडियो देख के ना बढ़िया ढाल किस कलाकार ने कड़ै के कसर छोड़ दी, उसका कमेंट करया करो। और कमेंट करके ने न्यू बताया करो, आड़ै कसर रहेगी, ताकि हम सुधार ल्यां। तो हमें कमेंट करे जाइयो, हमारी बड़ाई करे जाओ, और हम न्यू गलती बेगलती करे जावांगे। और दूसरी बात, इसा कोई कलाकार नहीं होंदा जिस पर छोटी मोटी गलती ना हो। न्यू कहा हर इंसान गलती का पुतला हो है, और उसकी जो गलती है उन्हें संवार दो। इसी के साथ।